साथ ना दी रे बाचावा केहू तोहरा के साथ ना दी बाचावा केहू तोहरा के साथ ना दी रे बाचावा केहू तोहरा के साथ ना दी रे बाचावा केहू तोहरा के साथ ना दी। अपने भाई रहले विभीषण लंकावा के बन गईले भेदी रे भेदी लंकावा के बन गईले भेदी। अपने भाई रहले विभीषण अपने भगिनवा के राजा दशरथ जी अपने भगिनवा के राजा दशरथ जी बनम मरले शब्द बेटी रे बाचावा केहू तोहरा के साथ ना दी रे बाचावा केहू तोहरा के बाचावा केहू तोहरा के साथ ना दी। साथे बालक मरैले गेदा गेदी रे बाचावा बालक मरैले गेदा गेदी। गुरु सुत हाथे बाचो के साथे बालक मरैले गेदा गेदी रे बाचावा बालक मरैले गेदा गेदी। तना जो समहारी जब मिली है तना जो समहारी सब मिली है अरे तू धावा में जहर घोरी दे दी रे बाचावा केहू तोहरा के साथ ना दी रे बाचावा केहू तोहरा अपने करनी अपने भरनी नरक से तोहरा के खेदी रे बाचावा नरक से तोहरा के खेदी। अपने करनी अपने भरनी सब कुछ तोहरा के खेदी रे बाचावा सब कुछ तोहरा के देह की माँ के सच के बतिया देह की माँ के सच के बतिया अरे हारा के भीतरी ले छेदी रे बाचावा केहू तोहरा के साथ ना दी रे बाचावा केहू तोहरा के साथ ना दी रे बाचावा केहू तोहरा के साथ ना रे बाचावा केहू तोहरा के साथ। चली कंचनपुर में बनिया एगो रहले बहुत महान करे पूजा भोला बाबा के रहले ना एकहू संतान। ए भी सब कुछ भरल होके घर में एगो वंश ना होके सब बेकार बा। गांव में एक जना के घरे कथा रुपाई दुरु प्राणी गईले कथा सुनले प्रसाद पवले आ जब चले लगले तो कहले कि हे भगवान अगर हमरो घरे बबुआ हुई है तो हमहू कथा कीर्तन सुने। ए भैया तो भगवान के घर जिन पे जिनके सत्य स्नेहू सोते ही मिलही न कछुक संदेहू एमे तनिको शंका के मत करी अगर सही दिल बा लगन बा तो कर श्रद्धा जरूर भगवान पुरावेले। ए भैया कुछ दिन के बाद में वो बनिया के घरे एगो बबुआ भइले बड़ा धूमधाम दोनों बेकत मनवले। बनिया कहले कि बाबू जब 5 बरस के हुई है तो जौन भखौती बा कथा कीर्तन बा तो हमनी सुनल जाई। धीरे धीरे बबुआ अब घर में पोसाए लगे धीरे धीरे बबुआ अब घर में धीरे धीरे बबुआ अब घर में पोसाए लगले धीरे धीरे बबुआ अब घर में पोसाए लगले फुलनी के फूले ऐसन बाबू दिराए लगले
के गाना में लिखाए लगल बड़ी बड़ी हाकिम के गाना में बड़ी बड़ी हाकिम के गाना में लिखाए लगल बड़ी बड़ी हाकिम के जब 3 बरिस के बाबू हो गई एक दिन महतारी रोए लगली कहली कि पतिदेव बुझाता कि हमारा आखिरी घड़ी आ गई बा एगो काम करो अरे सुन मोर सजनवा खिला लो ललनवा काहे दुना गोतर गोतर टूटता बदनवा खिला लो ललनवा अरे सुन मोर सजनवा खिला लो ललनवा हमहु तो बानी थोड़े दिन के में हमनवा इतने कहीं के होते जली परनवा खिला लो ललनवा अरे सुन मोर सजनवा खिला लो ललनवा ए भैया प्राण त्याग दली बनिया रोले गवले 3 साल के लड़का लेके गांव के लोग जुटल समझावल कि जे भी आई उड़े खातिर आई चल गई दाह संस्कार कर दो दाह संस्कार कैले जब घरे लौट कैले 2-4 महीना बीतल गांव के लोग जुटल कहल कि बनिया एगो काम करो ये लड़का के पोसी के भोजन बना के दी एगो दोसर शादी करो घरे एगो घर लेके आओ ए भैया लोग के कहला पर बनिया शादी कैले आ शादी करके जननमा जीव के काल हो गईली आरे काल हो गईली रे भैया आरे काल हो गईली हो जननमा जीव के काल हो गईली अपनिया शादी के ले भवनवा जननवा जीव के काल हो गई कुछ दिन ले तो बड़ा खुशी से बीतल बाटे भवनवा हो बीतल बाटे भवनवा सोचतारी 100 दिन कैसे लेलिन कर प्राणवा जननवा जीव के काल हो गईली बनिया शादी के अइले जब भवनवा जननवा जीव के काल हो गई ए भैया 2 साल बीत गई आई खाली अब सोचे लगली कि कैसे हमार बनावल हमारा 100 के बेटा खाई 5 साल जब आ गई बनिया कहले कि सुना ये बाबू के भखौती बा आई भखौती के हमनी के पूरा कर देवे के चाहिए कहली कि बहुत बढ़िया बा का कहली कि पंडित जी के खबर देके बुलवली आ कहली कि बाबा काल ये बाबू के हमरा घरे भेजे अजिएगा रखे होगा बाबू के लौट के आवे के ना चाहिए ए भैया पूरा अंधन दहली सोना पंडित जी दिन बता दे कि परसों ये पूजा हो जाए तो बहुत बढ़िया बा दिन पा गई नहवा धुआ के करिया साना नो बाबू भइले तो करिया साना नो बाबू भइले तो अरे करिया साना नो बाबू भइले तो करिया साना नो बाबू भइले तो चली दिहले पिपर के दुआर हे चली दिहले पिपर के दुआर चली दिहले पिपर के दुआर चली दिहले पिपर के दुआर अरे गुंगरा ला के सिया
सोबेला उनका माथावा घुंघराना के सिया सोबेला उनका गरबा में मोतिया के हार है गरबा में मोतियन के हार है आहे गरबा में मोतियन के हार है गलवन में मोतिया के हार है जाई के पहुँचल बारे पिपर के दुअरिया जाई के पहुँचल बारे पिपर के दुआरिया जाई कोर पहुँचल बारे पिपर के दुअरिया जाई कर पहुँचल बारे पिपर के दुआरिया अरे बाबा बाबा कर ले पुकार हे अरे हे बाबा बाबा कर ले पुकार हे अरे सुनी कर विप्र दुअरिया पर अइले सुनी कर विप्र सुनी कर विप्र दुअरिया पर अइले अरे भीतर चला बबुआ हमारे भीतर चला बबुआ हमारे ए भैया का कली की पूरा नहवा धुआ के आखू बढ़िया वो लड़किया के कपड़ा हीरा के माला पहना के अब पंडित जी के लगे भेजली अब पंडित जी के कह दे कि जेंगा नोखे बाबू के लौट के आवे के ना चाहिए जब गईले छिले बाबा तब बाबा तो यही इंतजार में रहले भीतर बुला के ले जाके दुआरी के केवाड़ी बंद कर धले लड़का के बैठा धले मिठाई ले ले कहले कि बाबू खा लो मिठाई बाबू खा लो मिठाई बबुआ खा लो पुरोहित घरवा आई के तो हर मैया पूछिए का कहबो तू जाई हो खा लो मिठाई बाबू खा लो पुरोहित घरवा आई के तो हर मैया पूछिए का कहबो हो खा लो मिठाई बाबू खा लो पुरोहित घरवा आई के तो हर मैया पूछिए का कहब तू जाई खालो मिठाई बाबू खालो पुरोहित घरवा आई के पूछिए का कहबो जाई तोहरे खातिर हो मिठाई हमहू बाजार से मंगवले बानी तोहरे खातिर हो मिठाई हमहू बाजार से मंगवले बानी बाबू कब ओहन तहरा खातिर धई ले बानी बाबू कब ओहन बाबू कबले ओहन हैवा तोहरे खातिर धई ले बानी बाबू ना मनबो त खाला सगरी तू ही आज खाला देख बात कहिले सुनाई के तोहर मैया पूछिए का कहब तू जाई के ओ खाला पुरोहित घरवा आई के तोहर मैया पूछिए का कहब तू जाई के
बाबू कहले कि ये बाबा आज हमरा यहाँ भगवान के कथा कीर्तन बा हमहू कथा भूखल बनी जले हमरा यहाँ कथा ना हुई तले हम कुछ खाएब नहीं। बाबा के तो इंतजार यही बात कर रहे भैया एक मिठाई बाबू ना खइले अरे दिहल नटिका दबा दिहल अरे नटिका दबा अखट दे परनवा निकल गई बबुआ गईले ढिमला दोसर शादी करे जे जागवा में ओकर होला ना सौतीन माय ओकर होला ना सौतीन माय आरे मुहवा पर चादर ओढ़ा दिहले ले जाके सौतीन के देखाए कोठरी में बंद विप्र कर दिहले दिहले तालाबा लगाए दिहले तालाबा लगाए अरे पोथी पत्रा लेके बाबा चल बारे पहुँचे बनिया लगवाया जल्दी से कथवा करा ली तो इस संसार में सौतीन महतारी केहू के न हवी। पंडित जी पत्रा लेके पहुंचले बनिया के घरे कल के बनिया जल्दी से कथवा कराला का कि हमरा दूसरा जजमान के यहाँ जाए के बाद बनिया कहे कि बाबा रुकी रुकी बाबा बाबू में देर भइल बा रुकी रुकी बाबा रुकी रुकी बाबा बाबू में देर भइल बा रुकी रुकी बाबा बाबू के देर भइल जेकर पूजा करके वो करे में अबेर भइल बा जेकर पूजा करे मोर बेर भइल बा जेकर पूजा अबेर भइल बा जेकर पूजा करे में अबेर भइल बा रुकी रुकी बाबा बाबू में देर भइल बा रुकी रुकी बाबा बाबू में देर भइल बा बनिया चालू ओरियता के कबो दुआरा के झाके बनिया चालू ओरिया बनिया झाड़ू ओरिया ताके आके दुआरा ओरिया झाके बाबू कहवा चली गईले कि दुश्मन से भेंट भइले बाबू कहवा चली गईले तकते बनिया भइल बा रुकी रुकी बाबा बाबू में देर भइल तकते अखिया में भर भरलो भइल बा रुकी रुकी बाबा बाबू में देर भइल बा बाबा बाबू में देर भइल बा रुकी रुकी बाबा बाबा में देर भइल बा बनिया कहे कि बाबा जेकर भखौती बा पूजा पाठ बा ओ बाबू कभी पता नहीं खे कि बाबू कहाँ बड़े जब तक बाबू ना आई है
तब तक की पूजा पाठ के हुई बाबा। चारू ओर भैया घबरा के ताकत रे, कब दुआरा जाता रे, कब आंगन में जाता रे, चारू ओर निहारता रे। तले बंद केवाड़ी में ताला लागल बा, जाके वो ताला के खोल के तूर के बनिया जब घर में जाता रे तो देखा रे कि बाबू सुतल बा। मुहवा निरेखे ए हरि केला, मनवा में शंका बाय पार आए हरि केला। मनवा में शंका बाय पार ए हरि केला। चदरी हटा के बाबू के मुहवा निरेखे हरि केला। चदरी हटा के बाबू के मुहवा निरेखे हरि केला। मनवा में शंका बाया पार ए हरि केला। मनवा में भोला पार ए हरि केला। उठा उठा बाबू जल्दी हो खतई अरिया ए हरि केला। उठ उठ बाबू जल्दी होकर कोई ओरिया हरि केला। जो हतानी बटिया तोहार ए हरि केला। जो हतानी बटिया तोहार ए हरि केला। अरे जो हतानी बटिया तोहार ए हरि केला। जो हतानी पटिया तुहार ए हरि बाबू काहे सुतल बड़ा? आज अपने यहाँ भगवान के कथा कीर्तन बा, तू सुतल बड़ा? दे धके झकझोरता रे, चदरा हटा के बाबू। लेकिन बबुआ तो रहले नहीं भैया। बाबू जब नहीं खन बोला बनिया के तेज थर थर कांपे लगे। कहले कि बाबू तहरे कारणवा ये बाबू पूजा पाठ बखनी हो। छोड़ी गईला संग तो मार तोहरे कारणवा ये बाबू पूजा पाठ बखनी हो। छोड़ी गईला संग तो मार तोहरे कारणवा ये बबुआ पूजा पाठ भखनी हो। छोड़ी गईला संग तो मारे जी। तोहरे कारण ये बबुआ पूजा पाठ कए हला संग तोहार। चालू रता के बबुआ लगे लाया नहरावा हो। केहू नाही लौकेला मारे जी। चालू रता के बबुआ लगे लाया नहरावा हो। केहू नाही केला मारा। मैया तोहारा भारा बाखी मरी गईली बबुआ। छोड़ी गईली हमरा के भी सारे जी। मैया तोहारा ये बाबू बनाई हो भखली हो। चली गईली हमरा के भी सारे।
महाराज गावले हाकिम जादो चोरी चोरी गाना हो के नाही लौकेला गावेले हाकिम जादो चोरी चोरी गाना हो केहू नाही लौकेला महाराज गावेले हाकिम जादो चोरी चोरी गाना हो केहू नाही लौकेला सोचले कि मेरा अगर हाला करतनी तो हमरा घरे भगवान के कथा कीर्तन ना हुई आँख के लोग पूछ रहे वो लड़का के फिर चादर उड़ा दले अइले पंडित जी के लगे कहले कि बाबा लड़का के खेले में झुरा गइल बा चारू ओर खोजनी कहले लौकत नहीं खे वो काम करी बाबा चली भगवान के कथवा रुला कह दी ये भैया पंडित जी के तो हड़बड़ाई भइले रहे कि जल्दी कथवा कह के चल दी यहाँ से काहे की जान जाई है तो कथवा ना करी है कथा उठा जब कह के पंडित जी दक्षिणा लेके जब चल गई नी सारा लोग के बनिया भोजन करवले सारा लोग भोजन करके गांव के लोग जब चल गई रात हो गई